अरे बहुते सतावता भोग वाला चैता हो कि चैत के लहर कहर अरे बहुते सतावता कि चढ़ली जवनिया में हरे अगिया लगावता। मुन्ना भी एगो बात कहनी है, सच्चाई बाकी चैता जौन होला ठाट के चीज है कि ये दामा लेकिन ये सब लयदारी है, चैता ना है सब लोग भले चैता कहता मने वो कह देते जा अरे पिया खाली प्रदीप जी खातिर जोरदार आप सब ताली बजा दें। टेढ़िया तो सबे बोला था लेकिन टेढ़ियों में अलग अंदाज बा और तिया बड़ा वियोग हुए कहती के राजा दिखाई कर दी सिंह कि घाम लगता है राजा ए राजा अरे घाम लगता कि तू तो आदर्श कि बहरा में करेला चैत में हमारा घाम लागता। कुछ दिन पहले हमारे एल्बम के 10 गाना शूट भइल कि तू तो बहरा में करेला तू तो बहरा में करेला घाम लागता है राजा एक करे जा कथी में घाम कथी में घाम लागता गमछी नहीं खे गमछी हां मुंह में की गमछी दीना हां अजय भैया कि तू तो बहरा में करेला यारा ए सखी का कहीं जब से बलमना बाहर गइल बा तू तो हमर दर्द नहीं के बुझत हो। हां मर्द दर्द नहीं के बुझत जब से लुधियाना कमाता ओकरा तनको पता बा कि एने के लुधियाना में आग लागल बा। अरे ते ओइ जगह लुधियाना देखता अरे ते घरी हो गइल बा मारा मर्द ए सखी त अपने सैया के बोला लगा इतना हम केना बोलाई इतना तड़पल ठीक ना हो उ जानतनी आलोक हम केस के समझ धइले बड़े कि तू तो बहरा में करेला यारा कदे में काम घाम लागता तू तो बहरा में घाम लागता है ना बलम जी आ जाइता बलम जी आ जाइता अपना लुंगी से बेना डोला जाइता अपना लुंगी से बेना डोला जाइता बलम जी आ जाइता बलम जी आ जाइता तू तो
और ते कते राजा ए राजा तू तल भियाना में ए हे करता ड्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ देता ब्यूटी कि तू तलो धियाना में करता लहे तनी पोछ ला तू तलो धियाना में करता ड्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ देता ब्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ देता और ते कते राजा ए राजा घाम लगता है दिया अरे घाम लागता घाम लगता है दिया घाम लगता है दिया घाम लगता कि घरवा हां आ रही तो पका के देता अरे कौन आमल दहिया माल देना कपूरी ना दसहरी कोका किलो वाला तीन गो जन फल लटके ना फल न हम चाहिए हां कि घरवा हरे रही तो पका के देता करे में काम हम लागता तू तो हरा में जाते हो परदेस ना। पिया ना जाते हो परदेस जाते ही कभी दिखना जाते हो परदेस जाते ही कभी दिखना देखो तुम भी मेरा खत देखो तुम भी मेरा खत पाते ही खत लिखना जाते हो परदेस पिया जाते ही खत लिखना लेकिन अब जो कहने जा रहे थे उसको बोलिए आप। हम बोले हाँ कुछ बोलने जा रहे थे अब तू भुलवान दे अच्छा कौन दिक्कत ना बा तू तो बहारा में करे लोरा तू तो बहारा में करे लोरा चल और तिया कहतिया का कहतिया कुछ दिन खाती पंका ए पंको ले ले तो छुट्टी कुछ दिन खाती पंका ले ले तो छुट्टी देहिया के साथ साथ को बनो गइल सुखी कि धनंजवा आ करे नाही कवनो घर के काम आवा त चैत में बाड़ा बता
कार्यक्रम का समापन। हाँ अच्छा 1 मिनट